जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पूर्णिमा के ब्लॉग में आप सबो संगवारी के स्वागत हे। अउ मैं आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। अउ एती देखो, मैं बनात हूँ चाय, काबर कि हमर घर आगे हे संगवारी हो सब तिजहारिन मन ह। तो मैं बनात हूँ चाय। देखो, तिजहारिन मन आके बैठ गए हे हमर घर के मन ह। अउ एक झन ल त मैं अपन काम ला बताए हूँ ना आप मन, सौंप घलक दे हूँ। त देखना आप मन, मोर बैक कैमरा से आप मन दिखात हूँ। देखो, ये भिरभिरा वाली हरे शोभा, ते ह आगे हावे। अउ मैं मला फल्ली टाइम पास करे बर दे दे हूँ। अबे हमर यहाँ के नीता हा, देखो, यहू ल पकड़ा देव अपन काम ला। त जोहार करबो कथे संगवारी हो। जय जोहार। अबे देखो भांचा, अबे दे अउ बड़े फल्ली में बीजा हावे नी। नहीं है फल्ली में बीजा। ओ दई, फल्ली में बीजा नहीं है कथे संगवारी हो ना, हमन हा ले डले हाबन अतेक महंगा में, अउ बीजा नहीं है कहाथे। अउ ये लइका मन घला के स्कूल ले आगे, अउ खाना पीना खात हे संगवारी हो। त मैं बनात हूँ एकर मन बर चाय, लाल चाय बनात हूँ, दूध खतम हो गए हे त, अउ बाकी बर्तन वर्तन पूरा साफ हो गए हे। अउ सबो कोई आ गए हे संगवारी हो, लेकिन मैं अभी तक देखो गे नहीं हूँ तीजा, काबर कि मोर ब्लाउज सिलाई के चकल्लस में अभी तक मैं तीजा नहीं गे हावूँ। अउ करू भात आज खाहूँ संगवारी हो, मतलब शनिवार को कि रविवार को, तेला बताहू संगवारी हो आप मन कमेंट में। त संगवारी हो, एक ना मेहा, मतलब, आवाज़ बहुत ज़्यादा हल्ला होत रहिस हे, तब म्यूट कर दे हावों अउ वॉइस रिकॉर्डिंग करके आप मन ला सुनात हावों। तो संगवारी हो, सबो फैमिली के जितना झन बेटी माई हे, ते मन सबो झन आ गे रहिस हावे। तो सब खाना पीना बने रहिस हावे ना, तो एक साथ बैठ के सब खाना पीना खात रहेन हमन ह। अउ करू भात के भी नेंग हो जाही, अउ सबो बहू मन भी नी गे रहेन हमन ह अभी तीजा। तो सब बेटी मन साथ एक साथ आज चलत हावे हमन के खाना पीना, मिंझरा साग भात अउ करू भात भी, मतलब, खात हे अइसे बोलिस, तो दो दो दिन के करू भात हो गए हे संगवारी हो, मतलब, दो दो त्योहार तो समझ नहीं आत रहा है। तो देखो, एक साथ बैठ के हमन हा जितना बेटी मन हे अउ बहू मन हे, सबो झन मिल के हमन हा चलत रहिस हमन के पार्टी अउ हंसी मजाक। तो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग मा। हो देखो, हमर तिजहारिन मन आ गे हे, अउ देखो सबो झन ह हमर घर चलत हे आज कुकरी भात, काबर कि आज नहीं खात हन हमन करू भात ना, त यहाँ चलत हे चिकन पार्टी। अउ देखो कत्तेक झन तिजहारिन मन हावे। बाकी झन मन साइलेंट हे। अउ अभी ना खवई के मन चकल्लस में कुकरी भात, मुंह डाहन ले आवाज नहीं निकलत हे। जय जोहार संगवारी हो। या, या, या। ये देखो ना, गाड़ी को। अब एतिक मन हरे हमर दर्शक बने भाई, अभी नहीं खान कथे खाना पीना। ती हमर भाई घलक आगे, देखो तीजा लेगे बर। फिर मैं अभी नहीं जावत हावो, मोर भाई आगे तब भी मैं नहीं जात हूँ संगवारी हो, अभी तीजा काली रहूँ मैं यहाँ। तो देखे वो आप मन रात किन के पूरा चलिस हवे खाना पीना, और सुबह को मैं ह तैयार होए हूँ और मोर ननद ला मैं ह तीजा के जो है ना साड़ी ते मन ला दे हूँ और मैं ह तैयार होके जात हूँ मैं माँ घर। तो मैं ह संगवारी हो अपन ननद ला पूरा नेंग के सामान ला दे हूँ, देखियो ना आप मन, और तैयार होके मैं जात हूँ अब मैं ह माँ घर तीजा, काबर कि आज हरे करू भात। तो चलो चलथन। तो संगवारी हो देखो मोर हाथ में मेहंदी लगाना मैं स्टार्ट करवा दे हूँ, एक हाथ में और एक हाथ में लगाहूँ मैं, और एक हाथ में लगवात हूँ हमर यहाँ बहिनी से। आते ही चालू हो गया मेहंदी लगाना। आ ही गए हो, इतना मशक्कत के बाद में आए हम। देखो ना अपन सिलाई काम और खत्म ही होत नाम नहीं लेत रहा है, इसे लगा रहा है तीजा खत्म हो जाए फिर वो सिलाई खत्म नहीं हो रहा है। अब एती नायरा, ए नायरा, ले तो संगवारी मन ला जय जोहार बोल दे। देखे संगवारी हो, ए है ना, वीडियो मन ला देखथे, अउ ना वइसने कहत रथे। त आज देखो आप मन के सामने में कहत हाबे, एक कहीं कहू जोर से बोल दे ना नायरा, संगवारी मन ला जोहार। ए दे, देखिए संगवारी हो, जय जोहार कहत आप मन ला। अउ आते ही देखे ना, मैं मेहंदी लगाना स्टार्ट कर ले हूँ। संगवारी हो, आप मन ये बताना कि करू भात आप मन कल खाए हो शनिवार को कि आज खाए हो? अउ हमन तो दू दू दिन खा डरेन, काली घलक अउ आज घलक खाबो, लेकिन आज के ही फाइनल हरे। अउ उपास तो हमला रहना है कल। तो आप मन कौन से दिन में उपवास हो, तेल बताहू, शनिवार। तो संगवारी हो, देखो लग गे मोर मेहंदी दोनों हाथ में। तो दोनों हाथ में लग गे मेहंदी और सामने में भी नहीं होंगे, बाद में लगाऊंगा काबर। ये तरफ मैं बनात हूँ करेला सब्जी करू भात खाए के लिए। और देखो, आप मन ला पूरा कटिंग वटिंग करत नहीं दिखा पाए हूँ। और एती मोर बनत हे करेला टेस्टी वाला, और खाना भी चढ़ गए है। और वो तरफ भी तैयारी चलत हे ठेठरी खुरमी बनाए के। तो दिखात हूँ मैं आप मन ला। ओती देखो, हमर बुआ आ गे हे, अब वही भिड़ा दे हे संगवारी हो ठेठरी खुरमी बनाए बर, एक्सपर्ट है ना वह। दिखा रहा मतलब बैक कैमरा से। देखो ये दे, ये दोनों झन मन भिड़े हे, ये मन ला ठेठरी खुरमी बनाए में एक्सपर्ट हे। त एमन तुमन बाय करथो कि हाय करत हो? हाय। अउ का का बनाए के तैयारी चलत हे? का चीज ला सानत हस दीदी तेहा? ए काला सानत हस? का बनही ओमे बताबे? एम ठेठरी बनही का संगवारी हो? एमे का बनही रे? एक खुरमी बनात हूँ कते। अब हमर पार्थ काय बनात हे? अउ नायरा? तो चलत हे संगवारी हो, हमर मन के ठेठरी खुरमी बने घलक तैयारी। अउ मैं भिड़े हूँ करेला सब्जी बनाए में, पूरा बनथे। अरे हो, हमन जात हन माँ घर से मामा घर, और देखो सब झुंड मन ला पीछे ढाई हावे, सब पलटन जाए हे मामा घर करू भात खाए बर संगवारी हो। सामने में भी हावे, देखो आप मन, सामने साइड घलक, और पीछू का आधा जन मन वहाँ दे हुए लास्ट में। और घर में अभी नहीं खाए हमन ह, मामा घर के मन आए रहिस तो ओमन ला खिलाए हैं दीदी मन ला, और हमन जात हन मामा घर अभी करू भात खाए ला। तो वहाँ पहुँच के दिखात हूँ आप मन ला। हमर दीदी रायपुर वाली हा, हमर घर ले, माँ घर ले करू भात खा के आ गे ना दीदी, खा के आइस ना। और हमन आए हैं ना, देखो करेला, हमरो घर करेला चुरे भाई, आज तो करू भात हरे त करेला चुरही। तो यहाँ पे ना संगवारी हो, हमन ह बैठ के हाबन मामा के घर में, अउ दीदी पोरसत हेबे खाना, अउ खाएंगे हमन अभी यहाँ करू भात। त करू भात में इसने त आय संगवारी हो, तीर तखार के अपन परिवार मन के घर में जा आके खाना खवई चलथे ना। करू भात के दिन भी अउ इसने फरहर के दिन घलक। तो बने हे दाल और करेला, अउ आलू गोभी भी बने हे संगवारी हो मामा के घर, अउ हमर घर बने हे दाल और करेला। हमन आ गे मामा घर से करू भात खा के, और देखो हमर मन के बन गे ठेठरी खुरमी, पूरा बन के कंप्लीट हो गे। हमर मेहंदी भी इतना कलर आए हे अभी, काबर कि दोपहर को लगाए हूँ ना, लगाए नहीं हूँ, I mean लगवाए हूँ, देख सकते हो। और ये तरफ अभी लगे नहीं है, बस नाम बस लिखा है अभी, तो लगाएंगे एला भी।